तो राम राम सा, आज आपने कहानी सुनाऊं आस माता की। तो आस माता को व्रत आपां होली बाद में चौथ आ बिको भी कर सकां और गौर के दूसरे दिन भी कर सकां। तो अब व्रत मान ले आज या गौर ही तो काले गौर के दूसरे दिन ही व्रत हुसी। ई वास्ते और गौर के दूसरे दिन व्रत करे बिके मांयने ढोकलो लेर कहानी सुने। और वे, और जियां खेलड़ी के नीचे कहानी सुने, और व्रत में आपां मोली बांधां ने, तो ई व्रत के मांयने खेलड़ी के सूत बांधे। तो अब आपने कहानी सुनाऊं। और एक और भी नियम है कि कोई तो केवे आस को कोई अजूणो कोनी हुवे, क्योंकि आस तो जीवे जते ही रेवे। और अगर अजूणो करे तो हर आस पूरी हुवे ने बी टेम अजूणो करे। जियां बेटे को ब्याह हो गयो तो अजूणो कर दियो, पोतो हो गयो तो अजूणो कर दियो, पोते को ब्याह हो गयो तो अजूणो कर दियो, ई हिसाब। अरे या पछे व्रत से जत्ते हिम्मत हुवे जत्ते करे ही है। तो अब आपने आस माता की कहानी सुनाऊं। चार देराणी जिठाणी आई, जको आस माता को व्रत करियो। व्रत करियो तो बे जिठाणी आई जिकी तो पिसाली बढ़िया, बा देराणी ही जिकी गरीब ही। गरीब ही तो बे आस माता को व्रत करियो जना एक जिठाणी के गोद्यां के मांयने भाई बेटो, बेटो तो पिसाला होवे जका के तो हार हुवे ही है। तो वो बेटो है जको हार तोड़ दियो, जहाँ सगली जणा मिलर बिन हार ने पोयो। पोयो जना जियां व्रत कर आपां कहानी सुण रे, केवां तो सही आने के हे महाराज चौथ माता, भाई आस माता, अन्न धन देई के, बेटो देई के। तो बे सगली मांग्यो तो बा देराणी जिकी कियो, हे महाराज आस माता, मने ही धन देई र बेटो देई, जको म्हारे ही हार हुसी जना तोड़सी जको देराणी जिठाणी पोवां ज्यूं रळर। जब बे जिठाणी आई जिकी बीके ठोलां कीधी, ठोलां कीधी, कियो थारे तो घण खाऊ और मद कमाऊ की लुगाई के हार बेटा हुई सी, भाई बीको आदमी ज्यादा कमातो कोनी, तो जको गरीब हुवे जके ने तो ताना हर कोई मार सके। जना बा आपकी चुपचाप घरां आगी, घरां आर सोगी। सोगी तो बीको घर को धणी आयो, जने कियो भाई आज सोई कियां, कियो तू कोई रोटी पानी कोनी बनावे के? जने कियो इयां ही सूती हूँ। कियो नहीं, इयां काई सूती है तू, है जिसी बात बता मने। जने कियो भाई इयां मैं आस माता को व्रत करियो और सगली कियो, जने मैं ही कियो महाराज आस माता मने ही अन्न धन देई, बेटो देई, जो कि थांकी भौजायां जिकी ठोलां कीधी, क्योंकि थारे तो घण खाऊ और मद कमाऊ की लुगाई के हार बेटा हुई सी। जब वो कियो कि भाई आपां किसी आस माता ने बेचर थोड़ी खा गया, आपां ने आस माता क्यों कोनी टूटे के, ले मने जाण दे के। जना वो जाण लाग्यो ने जकी टेम है जो बीकी बा लुगाई है जिकी ढोकलो और सूत है जका बीकी चोटी के मांयने गूंथ दिया। गूंथ दिया तो वो घरां निकल गयो। निकल गयो जना चालता चालता बंदरोई के मांयने भूख मिली। कियो जांतोड़ा राम राम। कियो भाई तू कुण है? कियो मैं भूख हूँ। कियो भाई भूख हूँ धापेड़ो तो घरां ही निकल्यो, थारूं राम राम मैं तो कोनी करूँ। थोड़ो आगे चाल्यो और नींद मिली। कियो जांतोड़ा राम राम। कियो तू कुण है? कियो मैं नींद हूँ। कियो भाई कठे ही बंदरोई के मां नींद आ जा तो नार वगैरह खा जा, मैं थारूं राम राम कोनी करूँ। थोड़ो सो आगे चाल्यो और तिस मिली। कियो जांतोड़ा राम राम। कियो तू कुण है? कियो मैं तिस हूँ। कियो बंदरोई के मांयने कठे तिस लाग जा, तिस्या मरतो मर जाऊं के, थारूं राम राम मैं तो कोनी करूँ। चालता चालता बंदरोई के मांयने तावड़ो तप गयो। तप गयो तो आस माता आई डोकरी को भेस कर। कियो भाई तू क्यां ताई बन के मांयने फिरे रे, कठे जावे के तू? कियो भाई मैं आस माता कन जाऊं। कियो गेला तने आस माता कठे ला दी? कियो ला दी जठे ही जास्यूं। कियो भाई पगां चालीजी तो पगां चालूं, गडोलियां चालूं, पेट पलाण्यां चालूं, अर नहीं चालीजी तो चोलो छोड़ देऊं के घरां तो पाछो जाऊं कोनी मैं। जे कियो आस माता तो मैं ही हूँ, काई चाहिजे तने? कियो भाई काई काई चाहिजे, ने तो म्हारे कोई औलाद अर ने कोई म्हारे कन धन। तो भाई थे सन टूटो तो मने क्यों कोनी टूटोगे? जने कियो भाई इयां तो मैं तने काई टूटूं, अर अजूण नगरी को राजा मरियो है, जको बठे नयो राजा थरपीजी, तू बठे उठ जा जको तने राजा बणा दे। पण कियो इस गरीब ने अर कियो सोरे सांस तो कोई बणन कोनी देवे के, तने कोई काढ़े तो ही तू जाई मत ना के, तू निसुलडो और बठे ही बैठ जाईजे। जब वो आपको उड़ गयो, उड़ गयो तो बठे राजा थरपीजे तो आपको वो तो जूतियां खोलेड़ी जठे जार बैठ गयो, चोखा चोखा नहाया धोया फूटरा कपड़ा पहरिया अर कुर्सियां पर बैठ्या के वो सोचे म्हारे माला घाली, वो सोचे म्हारे माला घाली। कियो मिनख ने तो देवे तो भाई आपके मन की मर्जी हूँ राजा बणावे, और हथणी ने माला दे दो, जो हथणी की कई किस्मत में लिख्योड़े ने बीके ही गले में घालसी के। तो हथणी ने माला दे दी तो वा हथणी फिरती फिरती वो जूतियां खोलेड़ी जठे बैठो तो बीके गले में माला घाल दी। घाल दी जाए क्योंकि भाई वो तो कोई मंगतो भिखारी है, कोई राजा बणन आलो थोड़ो ही, अपना आ तो जानवर है, कियो आ काई जाणे के। जब बीके गले में माला काढ़ र बीने कियो कि जातो रो अठूं, कियो तू क्यां ने बैठो है अठे, तू कोई राजा बणन आलो है की? और बिन आस माता को कियोड़ो के तन भाई काढ़े तो ही तू जाई, मतना के पाछो बठे ही बैठ जीजे। तो बे जियां ही काढ़ र पाछा आया जब वो तो आपको लार लार आर जूतियां खोलेड़ी बठे पाछो बैठ गयो। पाछो बैठ गयो तो बा हथणी तो आपकी घूमती घूमती जा री, दूसरी बार और घाल दी, क्यों रे हथणी चूक गई, हथणी चूक गई। तो बीके गले के मानो पाछी माला काढ़ र बिने आंतरे काढ़ दियो ठोक पीन र, क्योंकि जातो रह अठूं के, आ तो जानवर है के थारो कोई डोल है कि राजा बणवालो। पण बिन आस माता को कियोड़ो बे जियां ही काढ़ र पाछा आया तो आपको वो तो पाछो आर बैठ गयो बठे ही। बैठ गयो जां क्यों भाई दो बार तो आपां गले मूं काढ़ ली, अब तीसरी बार जे कोई के गले में घाल दी ने तो क्यों राजा वो ही बणेलो के। तो बा तो तीसरी बार आपकी हथणी आपकी घूमती घूमती गई जो जार बीके ही गले के मान घाल दी माला कि भाई आगले के इक किस्मत में लिख्योड़ो तो राजा तो ओही बणसी के। जां चोखो नुआ दुआर चोखा कपड़ा पिरार बिन राजा बणा दियो। राजा बणा दियो और बठ बीका जका भाई भोजाई हा चोखा पीसा आला जका के घाटो आ गयो जो बांके खाण ने धान ही कोनी, धान ही कोनी। तो क्यों भाई अब खावां ही काई के। जब क्यों अजूण नगरी के माने क्यों नयो राजा बण्यो अर को जाए जका ने काम लगावे के आपां ही चालां बठ कमार खाण ने। तो बे कमार खाण ने गया जणा जियां पहली कठी कमार खाण ने जाता तो सही जाता। जब बिने भाई आले बुने ही ले गया, क्योंकि चाल क्यों और की नहीं तो क्यों रोटी टुकड़ो बणा दे वो ही चोखो हो गयो। जब बिने ही सागे ले गया, सागे ले गया तो आपका जाता रिया जा रे, क्योंकि भाई म्हाने काम लगा लियो। जब बे तो बिन राजा बणेड़े ने कोनी ओळख्यो, पण बो है जको ओळख लियो कि भाई है तो आपणा भाई भोजाई ही है। जब क्यों कि भाई थे अत्ता ही हो, थां कन कोई और है? क्यों नहीं, एक और है जकी क्यों म्हे आवां जणा क्यों रोटी पाणी बणा देवे, क्यों जावां जा रोटी पाणी बणाएड़ा राखे, क्यों तड़के बिने ही लेर आईजो सागे। तो दूसरे दिन आपका जको बिन क्यों, क्यों तन्ने ही बुलाई है राजा जी। जणा सागे लेगी, लेगी तो ले जा रे बिन क्यों, क्यों बान औरां तो जकी भोजायां जकी तो कोई ने रोटी बणानी, कोई ने मायने रसोईयां को काम सौंप दियो, और भाई आ जका ने कोई लिखा पढ़ी को काम सौंप दियो, और बीकी लुगाई जकी ने क्यों कि तू पाणी तातो कर, तो पाणी तातो कर, क्योंकि मने नुआ म्हारे मगरां हाथ दे। जे क्यों भाई मैं तो पराये पुरुष का हाथ लगाऊं कोनी। जब ये जिठाणी आई जी की क्यों, क्यों भाई तू नहीं नुआसी तो आपां ने अठूं काढ़ दी, आपां खास्यां काई के, तू क्यों इन नुआ दे। जब आ नुआण लागी ने तो बीके बाद जियां चोटी के मायने ढोकलो और सूत गूंथ्या ने, जका वो सूत तो गयो रेशम और वो ढोकलो हो गयो सोने को। तो देखता ही बीके आंख्यां में आंसू आ गया, क्यों देख, ओ तो भाई राजा है, जां क्यों इके तो सोने को चोटी में गूंथेड़ो है, क्यों मैं ढोकलो गूंथ रे भेजो जो कठे कठे क्यों बंदरों के मां नार वगैरह खायो है के। इयां कर बीके आंख्यां में आंसू आयो, जने बीके मगरां में पड़्यो कि भाई म्हारे मगरां में काई पड़्यो? क्यों की कोनी पड़्यो, क्यों नहीं पड़्यो तो है, क्यों मने बता के तू। जण क्यों कि भाई इयां मैं म्हारे पति ने क्यों भूख के धापेड़ी क्यों घरां काढ़ दियो। अर क्यों मैं ढोकलो और सूत बीकी चोटी के मान गूंथ्या, पण क्यों कठी नार वगैरह खा गया होला क्यों। जण क्यों कि वो मैं ही हूँ, अर आपां ने आस माता टूटी है के। जणा बीके अनधन तो बा राजा हो जणा हुई गयो। अर 9 महीने ही बीके बेटो होयो। अर जे सगळी देराणी जेठाणी रळ र व्रत करियो और वो गले के मानू हार तोड़्यो जणा बे सगळी जणा रळ र पोयो जण क्यों देख लो जक दिन तो थे म्हारे ठोलां कीधी पण आज आस माता मने सो क्यों दे दियो के। हे महाराज आस माता बिन टूटी जिसी केंता ने सुणता ने हुंकारो देता ने सैने ही टूट जे। और आपां कोई भी कहानी सुणां तो बिन्याक जी की कहानी सुणनी जरूरी हो जावे। तो बिन्याक जी की कहानी सुणा दूँ आपने। एक मींडको और मींडकी आ जो तालाब की पाळ पर रहता। जो मींडकी बिन्याक जी की कहानी सुणती, मींडको कहतो कहतो क्यां ने बड़बड़ाहट करे के काई देवे आपां ने बिन्याक जी, आपां तो क्यों गार खावां और पाणी पीवां के। जब क्यों महाराज बिन्याक जी इनकी संकट दिखालो, मने कहानी कोनी सुणन दे। जब बिन्याक जी आपका नदी के मानो सगळो पाणी चोस दियो, चोस दियो तो रावड़ी माणस आई जकी धोबां धोबां घाल र लेगी, सागे मींडको और मींडकी दोनों उड़ गया। जब क्यों गुदलेड़ पाणी को और तो काई करां भाई, बंटो चोढ़ दियां, जब बंटो चढ़ा दियो, नीचे तब दे दियो, ऊपर ढक दे दियो। मींडको क्यों मींडकी मैं तो बळूं, क्यों तू बळतो लो, क्यों मैं तो ठरूं, क्यों आज ताण बिन्याक जी की कहानी कह दे, क्यों ताण आज बिन्याक जी ने सिंवर ले, क्यों आपां जीवता निकळ जां तो क्यों तू कहानी कह दे, मैं हुंकारो देस्यूं। जा मींडकी सात बार क्यों संकट बिनायक संकट काट, संकट बिनायक संकट काट। सत मटका खोदा बणा र भेज्या, लड़ता लड़ता आया, पातला फूट गया, और मींडको और मींडकी तळाव की पाळ पर उड़ गया। जय गणेश देवा, जय गणेश देवा। तप्यो तपेसरी, लोभ लोभेसरी, तप्यो न तप को फळ मानवा की कहानी को महाराज बिनायक जी अधूरी है तो पूरी करजो, पूरी है तो प्राण छोड़जो, भूली चूकी प्रायश्चित मत लागजो ना। तो आपने आस माता की कहानी सुणा दी और बिनायक जी की सुणा दी। आपने किसीक लागी जकी कमेंट में बता दिया। और आज के लिए तो राम राम, जय श्री कृष्णा, राधे राधे।